कार्यक्रम ला देख के कैसे लगा? आज के कार्यक्रम में आप सबको जम्मो भाई बहिनी मन देख सकत हो कि आज छत्तीसगढ़िया मन घर से निकल कर एकजुट हो चुके हैं और एकजुट होके आने वाला समय में 2023 के विधानसभा चुनाव में अपन एकता ला छत्तीसगढ़िया समाज दिखाही और ये बाहरीवाद ला जड़ से नष्ट। आज के माहौल ला देख के लगत देवारी तिहार मानथे छत्तीसगढ़िया मन हा। ये छत्तीसगढ़ के पहला तिहार हे, जेला हमन ह धूमधाम से मनाथन। अउ एमा करमा, सुआ, पंथी, करमा, ददरिया हमर परम। आज के माहौल ला देख के लगत जानो मानो छत्तीसगढ़िया मन देवारी तिहार मनावत हे। चल पहले काकर का नाम हे, काकर का नाम हे सब? ये साजू, ये फुलेसा, अउ ये पहुंची, ये पगड़ी, अउ ये चिकन। आज के माहौल ला देख के अइसे लगत कि छत्तीसगढ़िया मन एक इतिहास रचे जात हे, वो ह त माननीय प्रदेश अध्यक्ष जी अमित बघेल ये घोषणा करे हवय कि जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं प्रवीण कौशिक, आप मन देखत हव आपके अपन निमगा छत्तीसगढ़ी बोली भाखा यूट्यूब चैनल जोहार पहुना 24 में आप सब जन के बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। आज 20 अगस्त 2023 दिन इतवार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा आयोजित हमर गांव जामुल में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना होवत हे। संगे संग छत्तीसगढ़ी संस्कृति के भव्य रैली रखे गे, जेमे छत्तीसगढ़ी संस्कृति के भव्य छटा बिखेरे गे। सुआ, पंथी, करमा, ददरिया, जस गीत जैसे तमाम छत्तीसगढ़ी संस्कृति के छटा बिखेरे गे हेवे। आप मन देख सकत हो। हमर संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दुर्ग जिला के उपाध्यक्ष राहुल वर्मा जी हवय। हमन राहुल वर्मा जी से सीधा गोठ बात करबो। भैया, आज के कार्यक्रम ला देख के कैसे लगा? आज के कार्यक्रम में आप सबको जम्मो भाई बहिनी मन देख सकत हो कि आज छत्तीसगढ़िया मन घर से निकल कर एकजुट हो चुके हैं और एकजुट होके आने वाला समय में 2023 के विधानसभा चुनाव में अपन एकता ला छत्तीसगढ़िया समाज दिखाही और ये बाहरीवाद ला जड़ से नस्ते नाबूद करही। जोहार छत्तीसगढ़। आज के माहौल ला देख के लगत देवारी तिहार मानथे छत्तीसगढ़िया मन हा। जोहार छत्तीसगढ़। आज के माहौल ला नहीं, हमेशा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया क्रांति सेना जब भी रैली निकालथे, वो हा एक तिहार से कम नहीं रहे। और आज जो है जामुल में, हमर जामुल के पावन भुइयां में लगातार जो हरेली तिहार के जो आज बछर चले आत हे, आज महतारी मूर्ति के भी स्थापना करे जात हे। हम जम्मो संगवारी मन, भाई बहिनी मन, महतारी बेटा मन ह, सबो झन आज वो रैली ला सफल बनाए के बहुत जबरदस्त जबर उदीम करे हे। तेकर लिए जब सबो झन ला जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम हेवे, जो बढ़िया सरलग चलत हवे। प्रदेश भर में लगातार छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना करत हवे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आज के कार्यक्रम ला लेके आप मन का कुछ कहना चाहत? ये छत्तीसगढ़ के पहला तिहार हे, जेला हमन ह धूमधाम से मनाथन। अउ एमा करमा, सुआ, पंथी, करमा, ददरिया हमर परंपरा के कल्चर हेवे, जेला लोग ह जाने हमर छत्तीसगढ़ के कल्चर का हे। अभी के लइका मन ह ये सब चीज कल्चर ला नहीं जाने, तेखर बारे में हमन ह लइका मन ला बताना चाहथन कि हमर छत्तीसगढ़ के परंपरा, हमर तीज तिहार, हमर सुआ, पंथी, करमा, ददरिया ये हरे करके एक हर मतलब ठीक है। भैया, जैसे कि आप मन ला बताइस हे, हमर छत्तीसगढ़ में रंग रंग के संस्कृति देखे बर मिलथे, वैसने हमर संग आप मन के का नाम हे गा भैया? मोर नाम दीपक साहू हे। आज के माहौल ला देख के लगत जानो मानो छत्तीसगढ़िया मन देवारी तिहार मनावत हे। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना, मतलब एक एक छत्तीसगढ़िया स्थापित होवत ऐसे लगत हेवे। का बोलना चाहू आप मन? आज ये जन सैलाब ला देख के आप ला लगत होही कि ये छत्तीसगढ़िया मन एकजुटता, एक साथ, एक संगरा, एक साथ छत्तीसगढ़ महतारी मूर्ति स्थापना बर ये उदिम करे सफल, अउ छत्तीसगढ़िया संस्कृति ला जो बचावत, अउ ओकर हे का बोलथे, संजोए के जो बूता करत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओला आगे बढ़ाते हुए आज जामुल म छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ महतारी मूर्ति स्थापना के आयोजन करे। आप मन ह छत्तीसगढ़ी संस्कृति पहिने हो, काकर का नाम हे, काकर का नाम हे सब? ये साजू, ये फुलेसा, अउ ये पहुंची, ये पगड़ी, अउ ये चिकन। कतेक बछर ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना कार्यक्रम में आवत हो? अच्छा लगथे। कतेक बछर ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना कार्यक्रम में आवत हो? हमन ला अभी 4-5 साल हो गए हमन ला आवत। आज के माहौल ला देख के कैसे लगत हे? आज के माहौल ला देख के अइसे लगत कि छत्तीसगढ़िया मन एक इतिहास रचे जात हे, वो ह लगभग सफल होवत दिखत हवय। अउ जेन छत्तीसगढ़ महतारी के मतलब सरकार जोन हर जिला में स्थापित करे के बूता करे के चालू करे, लेकिन होवत नहीं हे। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जब से छत्तीसगढ़ महतारी के स्थापना करे के बूता ला सरलग चालू करे हे अउ छत्तीसगढ़ महतारी पूरा गांव-गांव में बैठत हे, एक गर्व के बात हे हमर सबो छत्तीसगढ़िया समाज ऊपर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। विधानसभा चुनाव होने वाला हे, ऐसे में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह 90 विधानसभा सीट में अपन प्रत्याशी उतारही। का लगत हे, भूपेश सरकार ल बदल दिही ए दरी क्रांति सेना ह? जी, मैं बताना चाहता हूँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना नांदगांव जब कल बैठका करिस हवय, त माननीय प्रदेश अध्यक्ष जी अमित बघेल ये घोषणा करे हवय कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना बहुत जल्द प्रत्येक जिला म पर्यवेक्षक के नियुक्ति करत हे, जेन प्रत्येक विधानसभा म जाही और ये चुनाव के जेन नब्ज हे, ओला टटोलही और पूरा रिपोर्ट अपन प्रदेश पदाधिकारी मन ल सौंपही। एकर संग हमन देखबो कि छत्तीसगढ़िया समाज कतका छत्तीसगढ़ियावाद बर जागरूक होय हवय। अवइया चुनाव म परिणाम बताही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बगैर सरकार नहीं बन सके। ये बात ल कल अमित बघेल भैया बोले हवय नांदगांव म। और मैं जम्मो छत्तीसगढ़िया समाज ल निवेदन करत हूँ, आवव और छत्तीसगढ़िया क्रांति सेना से जुड़व।